जाएगा बुझाइबे ना करी का कहीं हम लाज लागता का कहीं बबुआ और आइल बा मर्दवा के पीठी पर प्रोग्राम लड़ी आइल बा हम कुछ जानी ना आई बिना बाउर बोलले ऐसन मर्दवा बा कि मानी ना हां त झाड़ दे झारखंड से त एक दिन मरिए जाइबो घमंड से झाड़ दे झारखंड से त मर जाइबो घमंड से गलत हमने के कहिए ना हमनी के टीम में ना गलत कलाकारी तो तारा लोग दिन पर दिन बढ़त चल जाता इहे चाहे कलाकारी के माने इहे बढ़िया तारा लोग के जोड़ी के कॉम्बिनेशन अच्छा बा आई बड़ा सुंदर सुंदर गाना बजाना भाई प्रदुमन परदेसी जी द्वारा प्रदर्शित रहुआ सब देखनी अब जाके हमरा बुझा गइल बा कि तू पाका लांगा कलाकार बा ए बेरा ले तनी हम फेरे में पड़रनी हा अब बताई है लइका बोलौले बाड़े अरे महाराज हम का आई लइकन से उल्टा सीधा कहवावत रहतू हमरो लइकन के खीस बरता हम बोली ना हमरा के बोलले हई ओहो कुछ कुछ बोल देता रे सब अच्छा देखो इहे त कहल जाला माने तू कइला तरास लीला आ हम करी त कैरेक्टर ढीला जे देवेला ओकरा के देवता कहल जाला जे लेवेला ओकरा के लेवता कहल जाला आ दोनों के बीच में जवन आवे जाए ओकरे त असली नेवता कहल जाला तो उम्मीद रखिया ये परदेसी डार्लिंग कि तू जब एने नेवता कहले बा तो एनियो से नेवता तारा गोल में जाई नो अब का कहे हमारा गाना के अपना गाना के अब तू एके में मिलावे लगल अभी तहाल हो गई कि एक जनी गंगा नहा के आवत रहल आए गोरी रहरी में से आवत अब दोनों के भेंट हो गई लेके जगह पूछती हलस कि ये बहिना कहाँ से आवत रू तो वो तो बेचारी कहती है कि ये बहिना हम तो गंगा नहा के आवत बाकी जितना गंभीर रूप से कहली नु कि लागत कि ओकरो से बड़ तीरथ क के ई आवत बुझाती है समुद्र नहा के होती है ऊ कहली जे बहिना अबके त गंगा नहा के आवत नहीं आ तू कहां से आवत रू तो कहते कि हां नहीं खुजानत हां हम तो अबके इहरा हरिये में से आवत बुझाता अब का कहले बानी अब ये हमरा अपना में अंतर मिलावे लगा अब हमरा लाज लागता ऐसे लाज लागता कि हतना लोग हेजा बैठल बानू आई कपर छीला अरे महाराज ई कपर छीला ए लइका कहता कि हॉस्पिटल के बदलल हाय ठीक धरी आई जन तनी का कहता ई कहता ओ यस राम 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 माने ऐसन बुझाता नो कि बिना तेल पानी के कड़ा में चढ़ावल जाता बुझाता है एकरा घर पर्न वीडियो बनाता है एकरे का घबरो जनबू थूके से चढ़ा दिए ये सब वाणी के प्रयोग मत करो बबुआ हाथ ना छिलइबो कद हम तेल पानी के व्यवस्था रखब लेकिन हाथ ना गधा लेखा मत लला महाराज इतना ही फालतू बोलता है इनका तो नचनिया में कई कई प्रकार के भाव झलकता इनका नचनिया तो कबो बुझाता री के सनी लियोनी है कबो काल बुझाती है कि मियां खलीफा है यार चश्मा वाली कबो काल बुझाता कि अपना भोजपुरी इंडस्ट्री के त्रिशा कर मधु के त्रिशा कर मधु के नहीं खे जाना फर्स्ट ओ यस जा बड़ा सुंदर लागत होता है हिंदा का ना पियरे वही टाइप के कपड़ा ऊपर जाएगा बुझाइबे ना करी का कहीं हम लाज लागता का कहीं बबुआ और आइल बा मर्दवा के पीठी पर प्रोग्राम लड़ी आइल बा हम कुछ जानी ना आई बिना बाउर बोलले ऐसन मर्दवा बा कि मानी ना हां त झाड़ दे झारखंड से त एक दिन मरिए जाइबो
घमंड से घमंड से झाड़ देव झारखंड से तो मर जीवो घमंड से गलत हमने के कहिए ना ना हमनी के टीम में ना गलत बोल रहा बताई ना कितना बढ़िया ई गीत गौले हैं कि चल रोपनी करे बथी नाही डार धनिया तका दुइये तीन गो धानवा दी गार धनिया धनिया गार धनिया अब बताई मैंने एक खातिर कहले हैं कि ए भाई बंद करो बाद में बजेगा अब लगला बजनाथ सिंह के लड़का अब जाकिर हुसैन बुझे लगा कॉपी करे में अच्छा ये बताई कि मैंने उ 2-3 गो धान जाके गाड़ी एक और माने कि उसे तो रोपनी होई ना बाकी तबो ई लेके जाता रे काहे कि तोहरा धान बोए के नहीं खे मुठिया 2-3 गो धान ले ली हाथ में 2-3 गो धान दीह गार धनिया ओकरे बहाने दिया इनका कहे के माने ई हो कि रोपी ह चाहे मत रोपी हो 2-3 गो धानवा बाकी दीह गार धनिया लेवे मर्दे हमरा से मिलन हम उ ट्रैक्टर वाला है नु कि उ ना लेव क दे कि तू अपना नचनिया के लेवे में धब धब गिर जाई अब हब उठ लेवे में अब हब उठ के भगी है धब धब गिर जाई जवाब लेबो दे दी ए चल ना क्रिकेट खेलल जाओ चल हम बैठ हम ना जाएं क्रिकेट खेले काहे डर लागेला का लमका धरे से बैठवा के मुठा हम गेंदा धर लगातार विराट कोहली के जितना दिन लॉकडाउन रहा मैच क्रिकेट रद्द रहा दोनों बेकत में अनुष्का शर्मा बॉलिंग फेंकत रही है विराट कोहली घरे में इतना सुंदर प्लेसमेंट करत रहे घरे में हमनी के ना खेल सकनी सचा चल तू अपन बॉल बिगी है हम मारे ए जी हम ना जाएं क्रिकेट खेले जाना तनी का है जब बचपन में खेलत रहनी नु तो 2-3 हाली चोट लग गल रहे विकेट भुला ले अब फेनु चोट लग जाई तो हम ना जाए अरे चल अरे सुन ना ऐसन मारब ना कि होई तनिको पार धनिया बाउंड्री पार माने इतना जोर ना मारो ऐसन मारब ना कि बाउंड्री होई पार धनिया आ लगे जाई तो हाथ ली हो गेंदा जाई तो हाथ ली हो आर धनिया माने गेंदावा के आर ली हो गेंदा हाथे से आर ली हो आर धर आज गईबो रोशन आज कहिए गा दिहले लाज लगता हमरा कि यही सब के तू गाना कहेला अरे मर्दे सबके हम गाना ना एगो नलवहिया के लिए बड़ा छोट चुकिया बड़का बात पुई कइले रहेला ज्यादा का करबो ओ कनी के जाएंगे कि बुद्धि छोट हो महाराज और लइका हवे सब यही से छोट हमनी के ये सिद्धांत हो कि लइका आ कुत्ता से मुंह ना लगावे के लइका कुत्ता दोनों एक अरे यार लो एकरा के